अभी के सबसे बड़े खबर निकल के आए हे कोरबा ले, जिहां भारी मात्रा म गांजा पकड़े गए हे। बता दन के कोरबा पुलिस ह नशा के सौदागर मन ले गांजा जब्त करे हे। कोतवाली क्षेत्र म आरोपी मन ले पकड़े म पुलिस ह सफलता पाए हे। बता दन के आरोपी मन ले 270 किलो गांजा पुलिस जब्त करे हे। अउ उहें जब्त गांजा के कीमत 30 लाख रुपया आंके गए हे। एसपी कीर्तन राठौर मामला के खुलासा करिस हे, जेमा दू आरोपी मन ल गिरफ्तार करे गए हे। अउ ये दूनों आरोपी जेन हे, उमन हे जांजगीर जिला के निवासी। बड़े कार्रवाई माने जाए कोरबा पुलिस के। लगातार अवैध नशा के सौदागर मन ए क्षेत्र म गांजा के सप्लाई करत रहिस हे। लगातार छत्तीसगढ़ म नशा के सौदागर मन ये सब चीज म संलिप्त हे। लगातार पुलिस द्वारा कार्रवाई करे जाथे अउ वही कार्रवाई म फिर एक बड़का कार्रवाई करे गई, जेमा 270 किलो गांजा जब्त करे गए हे कोरबा पुलिस द्वारा। उहें एकर कीमत 30 लाख रुपया आंके गए हे। ये पूरा मामला के खुलासा एएसपी कीर्तन राठौर करिस अउ उहें दू आरोपी ला गांजा के संग गिरफ्तार कर लिए गए हे। एसपी सर के दिशा निर्देश पे पूरे कोरबा जिला में जितने भी अवैध प्रकार के मादक पदार्थ हैं, उनके जो बिक्री, परिवहन और जो भी भंडारण है, इस पर लगातार कोरबा पुलिस द्वारा कार्रवाई विगत 3-4 माह से विशेष अभियान चला करके की जा रही है। इसी के फलस्वरूप आज पांचवी बार हमको महत्वपूर्ण सफलता प्राप्त हुई है। इसमें रामपुर प्रभारी मयंक मिश्रा को कल शाम को सूचना मिली थी कि अज्ञात लोगों द्वारा एक पिकअप वाहन में सब्जी के नाम पर भारी मात्रा में गांजा का अवैध रूप से परिवहन किया जा रहा है, जिसकी सूचना पर सीएसपी कोरबा योगेश साहू और कोतवाली प्रभारी लखन पटेल और मयंक मिश्रा के द्वारा विशेष टीम बना करके अलग-अलग क्षेत्रों में लगातार पेट्रोलिंग करके इनका पीछा किया गया, जिसमें ढेंगुर नाला के पास जो आरोपी है, वो सभी तरफ से, चारों तरफ से फंसते हुए नजर आए, तो गाड़ी को छोड़ करके भाग गए थे, जिसको लगातार सघन, जहां भागे उस एरिया में मुखबिर से पता चलने पर सघन तलाशी करके उनको दोनों, दो आरोपी जो हैं, प्रकरण में आशीष जाटवाल और योगेश चंद्रा, ये दोनों के जैजैपुर एरिया के रहने वाले हैं, जांजगीर के, दोनों को पकड़ने में महत्वपूर्ण सफलता मिली है। और उनके कब्जे से जो गाड़ी था, उसमें 2 क्विंटल 70 किलो, कुल 270 किलो गांजा के भारी खेप भारी मात्रा में बरामद हुई है, जो कि उड़ीसा राज्य की है। और इसे कोरबा होते हुए कोरबा के बॉर्डर एरिया और कोरिया और अपना जो पेंड्रा है, उसके बॉर्डर एरिया में खपाने के संबंध में प्रयास किया जा रहा था। इस प्रकार से लगभग 27 से 30 लाख रुपए के गांजा को पकड़ने में कोरबा पुलिस टीम को आदरणीय एसपी सर के मार्गदर्शन में महत्वपूर्ण सफलता प्राप्त हुई। इनका कुछ